राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। ए बेरी मैनपुरी में बनवास तुल्ला के फेरा में बीजेपी। उत्तर प्रदेश में मैनपुरी लोकसभा सीट प्रदेश के इकलौता अइसन लोकसभा सीट ह जहां बीजेपी बनवास में बा। एगो लंबे अरसा से यह सीट पर समाजवादी पार्टी के संस्थापक मुलायम सिंह यादव और उनके कुनबा के ही कब्जा बा। 1996 में पहली बार यहाँ से मुलायम सिंह यादव चुनाव लड़के जीतल रहना। ओकरे बाद से आज ले यह सीट पर उन्हीं के कुनबा के एकाधिकार बा। यह लोकसभा सीट में कुल 5 गो विधानसभा करहल, मैनपुरी, भोगांव, जसवंत नगर आ किसनी आवेला। मुलायम सिंह यादव के मरला के बाद यहाँ जवन उपचुनाव भइल रहे ओहमे मुलायम सिंह यादव के बहू और सपा सुप्रीमो अखिलेश यादव के पत्नी डिम्पल यादव सपा प्रत्याशी के रूप में चुनाव लड़ल रहली आ रिकॉर्ड मतन से जीतल भी रहली। यह बार चूंकि देश में सत्ता चला रहल बीजेपी आ ओकर एनडीए गठबंधन के सहयोगी दलन के सदस्य लोकसभा चुनाव में अब की बार 400 पार के नारा देके ओकरा के पूरा करे बदे संकल्प ले लिहले बालू। एह बार होखे वाला लोकसभा चुनाव में मैनपुरी के सीट बहुत महत्वपूर्ण होखे वाली बा। काहे से कि यह बार सपा अपन बादशाहत बरकरार रखे खातिर मैदान में उतरी और बीजेपी अपन दशकन से चली आ रहल बनवास तूरे खातिर उतरी। दुनिया के सबसे बड़वर सियासी पार्टी बन चुकल बीजेपी के सियासी तर्कस में हालांकि तीरन के कोनो कमी नहीं है, लेकिन मैनपुरी लोकसभा सीट खातिर उ छोट मोट तीर के बजाय ब्रह्मास्त्र चलावल चाही रहल बा। यही कारण से पार्टी लगातार इलाकाई कार्यकर्तावन के नब्ज टटुल्ला से लेके बड़ बड़ नेताओं से जीते खातिर गणित समझ रहल बा। एकरे बादे उ यहाँ से अपन प्रत्याशी उतारी, जबकि सपा डिम्पल यादव के फिर से मैदान में प्रत्याशी बना के उतार दिले बा। सपा के संस्थापक सदस्य मुलायम सिंह यादव के जगही से जुड़ाव के चलते ही यहाँ से बीजेपी, बीएसपी और कांग्रेस जैसन और पार्टियन खातिर रास्ता बंद हो गए रहे। मुलायम सिंह यादव के जीते जी तब बीजेपी मान ले रहे कि यहाँ से वो चुनाव ना ही जीत पाई। 2014 के मोदी लहर में भी यहाँ से मुलायम सिंह यादव जीतल रहना, लेकिन अब जबकि वो नईखन हमारे यह सीट पर बीजेपी आंख गड़ा दिले बा। दशकन के आपन बनवास से बेरी बीजेपी हर हाल में तूर दिहल चाहतिया। अब यहाँ ये देखल बड़ा दिलचस्प बा कि आखिर एकरे खातिर बीजेपी का करतिया जे ओकर बनवास खत्म हो जाए। आज यह कार्यक्रम में बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई यही चैनल पर यही समय। तब तक खातिर राम राम।